तोला बहुत बड़े बीमारी हो गे हे काय जी? तोर मुड़ के सीटी स्कैन करवाए लागही। राम मोर भैया ल फोन करत हंव मैं। आजकल के दिन ह ना छोटे दिन हे, वही दे पहा जात हेवय। एती ना बिहन्ने उठत हंव कहत हंव, अउ कहाँ के 10 बज जात हेवय। घर में एको ठा घड़ियो नइ हे, देख के उठते त। आ तो घड़ी ल खोजिहां कति मेर करे हंव त। एती बुता जाए बर लेट होथे, जल्दी जल्दी तोड़ डारत हंव। नोनी झन उठही, ओती सुता के आए हंव। जाथंव भइगे, जल्दी जल्दी आ जाती त रांध हंव, एको दिन अउ टोलना हे। कबाड़ी वाला आए हे, जतका कबाड़ी सामान मन के ती मेर हे। एक ठा दे हर होगे। अब दे सब बोतल मन तो अभी कुछ काम के नइ हे। अब ठंडी दिन म केती मेर मार पानी भर मरत हे, गर्मी दिन म काम आथे, अभी कहाँ काम आही। नइ चलत हे, एहू ले जात हंव। चलत का तो मोर संझा के जुगाड़ होगे ना, देकर का तो दू ठा आ जाही पन्नी हे। ए, कहाँ जात हस जी? घर के जम्मे सामान लेके आओ। ये कबाड़ी वाला आहे, तेकर जगह लेके जात हंव जी, चेक करिहां कहत रहिसे। मैं जानत हंव ते का चेक करबे ते, दरोगा कहा के जम्मे लेगा, दे, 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 दे। अबे, अबे। हाँ जी। कम से कम घड़ी लेके जात हंव मैं। भइगे गा, घड़ी ल ओ दिन खोजत रहें, कहाँ चल दिस कहिके, तहीं ह लुका के धरे हस एला। दे दे मोर घड़ी ला। ए, एकर काय काम हो? का काम हे? का काम आथे, ले बता। 12 बजे म सुत के उठत त घड़ी काय काम? मैं कयो बजे सुत के उठंव, दे मोर घड़ी ला। घर म आदमी नइ रही ना, तेकर काला बेचा, काला पहचान, तो सोजा रही। अरे सुन ना जी, ओकर पहली बात ला तो एक ठा सुन। कहाँ गिस रे मोर घड़ी कहिके ओती खोजत रहे हंव, ये बीच रह धरे। आ तेला पोछ पुछा के टांगे हस देती, दे मेर। अरे, एला कइसे बनाबे तैं हर? कइसे बनाबे? एला काला टांग के देखत रहे अइसे? कइसे बनाबे? तैं एको दाना पढ़े लिखे हावस धन नइ हस, सफा अइसे छोगे हस। त इच्छा त गे रहे मांगे, कत्ता पढ़े लिखे हे तेला तो जानते छोबे। अउ वैसे भी घड़ी पोछे में का पढ़े लिखे हे? बात पोछईच के नोहय कि बात साफेच करई के नोहय। बात एकर हे कि बंद घड़ी ला घर में नइ लगाना चाहिए, अशुभ होथे। तैं मोर मुंह ला झन तो खोलवा, चुपचाप खड़े रह मेर। खोला तोर मुंह ला, मैं सुन के रहिहां, तैं का कहना चाहत हस तेला। अब घड़ी में सेल भरवाबे त तो चलही ओ ह। सेल भरवा के तो सखला नइ हे, अब शुभ होही, अशुभ होही करत हे। मैं जानत हंव काय अशुभ होही तेला, ओला ते बेचे के चक्कर में रहे हस, ओला बेच के एको पन्नी पा जाना कहत हवस। ओकरे बता दिन लुका के धर रहे हस। हाँ की। जा सेल लेके आबे, ओमा लगा के दोती लटकाबे। अब जाना काय देखत हस दोती। जमेली में लाला करे। तीन तीन लरी शैम्पू सिरा गे, लेकिन मोर मुड़ के खुजरी नइ भागिस। हाँ, हाँ, घर पहुँच गे हंव, घर। धीरे गोठिया दू दाना। Makeup kit? हाँ, हाँ, ले ना, ले दहा, ले दहा। हाँ। अब इच महीना तोला तीन लरी शैम्पू दे रहे हंव, डव के बढ़िया। अरे, हाँ, हाँ, ले दहा, ले दहा। कतको लेबे ताला मन नइ आय कर। एती बाहर वाली घलो लूटत हे अउ घरो के लूटत हे। चल बाबा, अब राखे हंव त पोसे बर लागही। अरे रे, अब्बड़ खुजियात हे रे। काय होगे जी, मुड़ ल कइसे खुजियात हे? कइसे भारी खुजियात हे जी, मुड़ी ह मोर। संसार भर के शैम्पू ल त लगई डारत हस, तल कइसे तोर मुड़ खुजियातेच रथे। लोकल शैम्पू लाबे त नइ खुजियाही। Local shampoo? Dove के शैम्पू लानथंव तोर बर, डव के महंगा से महंगा शैम्पू, उहू ल हर महीना छै छै लरी। छै छै लरी? त तैं मोला तीने लरी ल देथस, अउ तीन लरी कहाँ जाथे? अरे, भइगे, एती ओती गोठ बात ला छोड़, तोर मुड़ खुजियात हे कइसे, तेकर बारे में ध्यान दे। हाँ, सही, अब्बड़ खुजियात हे जी। ये तो गलती गलती से मोर मुड़ सच्चाई निकल गे रहिसे। पहली मुड़ी खुजियात हे, तेकर बारे में तो सोच। हाँ, हाँ, अब्बड़ खुजियात जी, लुक जो हाँ हो गे मोर मुड़ माप गा। रात आके कोरा हन तेकरे अब्बड़ खुजियात हे काय जी। सही कहत हस तैं हा, महूँ रथिया मुड़ी ल खुजियावां ना, ए, मुड़ी ल खुजियावां कथंव, पहली रथिया मुड़ी ल कोरा ना, त दई ह अब्बड़ गारी देवय। सही म? त ले चुंदी झरही अउ सफा लीक जुहा हो जही कके। सही हो सकत जी उसने। भाई त? जात हंव अभी कोर डारत हंव। हाँ त? जा भाई घर के त जमे बुता काम ल कर दे, मैं कोरत हंव, जा। पहली बुता ला तो कर दे रहते। मैं ला बेमझा के फंसात रहे हंव, मोला फंसा के चल दिस ना। घर म तो एके ठो मोबाइल रहिस हवय, एकरो 2 हफ्ता हो गे, डिस्प्ले उड़ गे हवय। न एला बनवा सकत, न टीवी ल बनवा नइ सकत हे। एको ठो नइ ओरात, घर एकदम असकटासी लागत हे। न मोर दइयो ह घुमाए नइ लेगत मोला। तोला देखे त ये जाने सनम, हाँ। तुझे देखा तो ये जाना। आहा, कइसे मुड़ ह अब्बड़ पिराइस रे। हाँ जी, देख तो कइसे मुड़ के अब्बड़ पिरात हे जी। दिन रात मोबाइल ला देखत रहिबे त नइ पिराही मुड़ ह। 2 हफ्ता हो गे निपोर डिस्प्ले बिगड़े हे, अउ कतिल मैं मोबाइल देख डारे हंव। हाँ, हाँ जी, सही में। त कइसे पिरात हे मुड़ ह तो? मुड़ ह अब्बड़ पिरात हे, एती आ ना जी। का हो गे? कइसे मुड़ ह अब्बड़ पिरात हे जी। हमन का जानो कइसे पिरात तोर मुड़ ह तेला? हाँ, हाँ, ले मैं होई गे, तोर बर डिस्प्रिन गोली लेके आत हंव। हाँ, जा ले आ ना त। बाढ़े जी? अउ गझागे जी। अउ गझागे? दादा, तोला बहुत बड़े बीमारी हो गे का जी? तोर मुड़ के सीटी स्कैन करवाए लागही। राम अउ भैया ल फोन करत हंव मैं। ए, ठीक हो गे जी मोर मुड़ ह। ठीक हो गे? हाँ। अब का हो गे जी? फेर पिरात हे जी। ए, ठीक हो गे जी। सही म? एकदम बढ़िया फ्रेश लागिस हे। देख। भई गे, तोर जूता ह ना उल्टा होथे तभे तोर मुड़ पिरात हे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आशा हे आप मन ला हमन के वीडियो अच्छा लगिस होही। अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दहा, शेयर कर दहा अउ कमेंट करे बर झन भुलाहा संगवारी हो। अउ जेमन चैनल में नया होइहा तेमन तो सब्सक्राइब जरूर कर लहा। अउ संगवारी हो, वीडियो ल थोड़ा छोटेच बना पा रहे हंव, काबर कि अभी घर के बुता काम चलत हवय खेती खार के, तेकर वजह से। त अभी जाबो हमन खेत संगवारी हो। त चला फिर मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।